Goliyan Goliyan Mann Lahan. अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आया मुनवर मल्ला प्रोग्राम गोलियां गोलियां मन लहान। अॼु मूं वटि शख़्सियत महफ़ूज़ आहे जंहिंखे ॻोल्हण लाइ मुंहिंजा दोस्त आर्टिस्ट सीट ते वेठा आहिनि, जिन में साईं नाज़िर हुसैन मल्ला साहब ऐं साईं सलीम मल्ला साहब। मां दोस्तनि खे दावत ॾींदुसि त पंहिंजे सुवालनि जे ज़रिए मूं वटि महफ़ूज़ कयल शख़्सियत खे ज़ाहिर कनि। तव्हांखे उन नतीजे ताईं पहुचण लाइ प्रोग्राम ॾिसणो पवंदो। शख़्सियत मर्द? जी साईं। ज़िंदा? जी न साईं। का सियासी शख्सियत? जी न साईं। अच्छा सर, उन जो ताल्लुक़ फ़नून लतीफ़ा सां? जी। ऐं को शाइर? जी न साईं। को सुगर? जी न साईं। अच्छा सर, को अदाकार? जी न साईं। हुन जो ताल्लुक़ अदब सां? जी बिल्कुलु। ऐं हुन जो ताल्लुक़ हैदराबाद डिवीज़न? जी न साईं। सखर डिवीज़न? सखर डिवीज़न। हुन जो ताल्लुक़ खैरपुर ज़िले सां? खैरपुर ज़िले सां। कहाँ पर 11 साल थियण ते। ताल्लुक़ खैरपुर? जी न साईं। हुन ताल्लुक़ गंबट? जी। हुन जी वफ़ात खे 10 सालनि खां मथे जो अर्सो? वफ़ात खे 10 साल खां मथे। 10 सालनि खां मथे तो 20 सालनि खां मथे? जी साईं। 20 सालनि खां मथे। पंद्रह साल थी चुका आहिनि साईं। हुन जा के किताब छपायल आहिनि? जी बिल्कुलु आहिनि। सभु छपायल आहिनि। त छा हुननि जो कहानीकार बि रहियो आहे? जी बिल्कुलु रहियो आहे। 17 साल थी चुका आहिनि साईं। उन नाले ते केटी बि आहे? अॼुकल्ह जी आम केटियूं आहिनि, हुन जे नाले सां आहे या न आहे, बहरहाल कंहिं हद ते मञी सघिजे थो, भले जो उन जे नाले न हुजे त उन ख़ानदान में बहरहाल आहे सही।
अरिड़हं सुवाल साईं। जैसे उनजो ताल्लुक खरल कबीले सां। जी 19 सुवाल साईं। उनजो जेको मौत थियो हुयो तबई मौत। जी न वीह सुवाल थी चुका। जंहिं शख़्स ते असां पहुता आहियूं जी जी उहे आहिनि मोहतरम नसीम अहमद खरल साहब। मरहूम नसीम अहमद खरल। ॿियो नालो तव्हां कहिड़ो? ॿियो असां नईम खरल। तव्हां जवाब में चयो आहे नसीम अहमद खरल साहब। जेकॾहिं तव्हां नईम अहमद खरल साहब चयो हा त पोइ जेको आहे सो ग़लति हुजे हा। नईम अहमद खरल साहब जन मौजूदा MP मां आहिनि। नसीम अहमद साहब हुनजा वॾा भाउ आहिनि। 1978 में हुनजो मर्डर थियो जंहिंखे 41 साल थी चुका आहिनि। पाण ग्रेजुएट हुया ऐं गॾोगॾु हिन वकालत जी डिग्री बि हासिल कई, लेकिन कॾहिं बि प्रैक्टिस कान कई। न ज़मींदारी संभाली। अदब में किताबनि जे हवाले सां जिते तमामु सुठा किताब संदन किताबनि में जेके हुया से जेके पब्लिश थिया उन्हनि में शबनम शबनम कंवल कंवल, अखियूं आरसियूं ऐं चोटीहों दर, इन खां अलावा ॿिया बि किताब आहिनि। बहरहाल बिल्कुलु तव्हां सही शख्स ते पहुता आहियो, नसीम अहमद खरल साहब। दोस्तो अवां ॾिठो अॼोकी शख्सियत ताईं पहुचण लाइ साईं जन खे 20 सुवाल करणा पइजी विया। बहरहाल कामयाबी हासिल कयूं। नसीम अहमद खरल साहब हिन वक़्तु प्रोग्राम गोलियां गोलियां मन लहान जे इख्तिताम ते पहुचे थो। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त।